सूतल माई के जगाई कैसे हो, सूतल माई के जगाई कैसे, बिन करे दर्शनवा घरवा जाई कैसे, बिन करे दर्शनवा घरवा जाई कैसे। टीका ले आई माँ का बिंदिया ले आई हो, टीका ले आई माँ का बिंदिया ले आई हो, बिंदिया ले आई माँ का बिंदिया ले आई हो। सिंदूरों में माँ के लगाई कैसे हो, सिंदूरों में मैया के लगाई कैसे, सूतल माई के जगाई कैसे हो, सूतल माई के जगाई कैसे, बिना करे दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना करे दर्शनवा घरवा जाई कैसे। हरवा ले आई माँ का चैन भी ले आई हो, हरवा ले आई माँ का चैन भी लाई हो। झुमका में माई को पहनाई कैसे हो, झुमका में माई के पहनाई कैसे, बिना करे दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना करे दर्शनवा घरवा जाई कैसे। सूतल माई के जगाई कैसे हो, सूतल माई के जगाई कैसे, बिना करे दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना करे दर्शनवा घरवा जाई कैसे। चूड़िया भी लाई माँ का कंगन भी लाई हो, चूड़िया भी लाई माँ का कंगन भी लाई हो। मेहंदी में माई के रचाई कैसे हो, मेहंदी में माई के रचाई कैसे, बिना करे दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना करे दर्शनवा घरवा जाई कैसे। सूतल माई के जगाई कैसे, बिना करे दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना करे दर्शनवा घरवा जाई कैसे। लहंगा भी लाई माँ की चुनरी भी लाई हो, लहंगा भी लाई माँ का चुनरी भी लाई हो। नारियल में माँ को चढ़ाई कैसे हो, नारियल में माँ को चढ़ाई कैसे, बिना करे दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना करे दर्शनवा घरवा जाई कैसे। सूतल माई के जगाई कैसे, बिना करे दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना करे दर्शनवा घरवा जाई कैसे। पायल भी लाई माँ का बिछुआ भी लाई, पायल भी लाई माँ का बिछुआ भी लाई। महावर में मैया के लगाई कैसे, हे महावर में मैया के लगाई कैसे, बिना करे दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना करे दर्शनवा घरवा जाई कैसे। सोवत माई के जगाई कैसे हो, सूतल माई के जगाई कैसे, बिना करे दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना करे दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना करे दर्शनवा
घरवा जाई कैसे, हलवा भी लाई माँ की पूरी भी लाई हो, हलवा बनाई माँ का पूरी बनाई हो। सूतल माई के जिवाई कैसे हो, सूतल माई के जिवाई कैसे, बिना करे दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना करे दर्शनवा घरवा जाई कैसे। सूतल माई के जगाई कैसे, बिना करे दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना करे दर्शनवा घरवा जाई कैसे।